बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरुआत सा दास्तान सतूं। मूंखे मूं पिरियनि मेरी करे न मटियो, हिका गुण ॻिचीअ में ॿिया सेरांदियां सूहनि, ऐं कीअं संदी अथनि कुल्हनिया कीरत लाहियां। मूंखे मूं पिरियनि मुंहिंजे महबूबनि मूंखे मेरी करे न मटियो, मूंखे गदिलो या बुछड़ो या बदकिरदार सम्झी करे विसारियो कोन, नज़रअंदाज़ कोन कयो। हिका गुण ॻिचीअ में हुन जूं भलायूं हिकिड़ियूं मूंसां जहिड़ियूं ॻिचीअ में हार थियो पियूं आहिनि, ॿिया सेरांदियां सूहनि, त वरी सुतो पियो आहियां त सम्झां पियो त मुंहिंजे सेरांदीअ खां उहे बि हुन जूं भलायूं आहिनि, माना रुॻो हुन जूं महिरबानियूं आहिनि। ऐं कीअं संदी अथनि कुल्हनिया कीरत लाहियां, ऐं हुननि जी मदाह कीरत माना रागिणी आहे, त कुल्हे ते त माना राग ॻाइण जे लाइ को साज़ आहे जेको कुल्हे ते रखियलु आहे, त मक़सदु हिन मां इहो आहे त आउं हुनजी मदाह ॻाइणु कीअं छॾियां। मूंखे मूं पिरियनि ॿधी विधो तार में, उभा ईअं चवनि त मछुणु पांधु पुसां ईअं। मूंखे मूं पिरियनि ॿधी विधो तार में, मूंखे महबूबनि ॿधी ऊन्हे पाणीअ में विधो आहे। उभा ईअं चवनि, उभा बीठा ईअं चवनि त मछुणु पांधु पुसां ईअं। ख़बरदार पलव पुसाइजांइ न। माना इहो ईअं आहे जीअं इंसान खे दुनिया में ख़लकियो वियो आहे, दुनिया में गुनाहनि जी बस्ती आहे, ऐं हुकुम इहो आहे त ख़बरदार गुनाह न कजांइ। पियो जो पातार सो कीअं पुसणा पालो रहे, सालक मूं सेकार को पह इन ई पांध जो। त हीउ वरी वियो आहे कंहिं सालक वटि, कंहिं नेक इंसान वटि वियो आहे, त हुनखे चए थो पियो जो पातार जेको पाणीअ में पियो सो कीअं पुसणा पालो रहे, उहो पुसण खां कीअं बची सघंदो। सालक मूं सेखार को पह इन ई पांध जो, ए ॾाह तूं मूंखे को सेखार त इहो पांध जेको आहे त कीअं बचायां। त हुनखे सम्झाए थो त किज तरीक़त तकियो शरीयत सुञाण, हीअं हक़ीक़त हेर तूं माॻ महरफ़त ॼाण, होए जे साबूतीअ साण त पुसण खां पालो रही। त हुन हिनखे ॿुधायो त किज तरीक़त तकियो। तरीक़त इहो तसौफ़ जी हिकिड़ी मंज़िल आहे, उन जो जेको मुर्शिद वटां हिकिड़ो रस्तो मिलंदो आहे, तरीक़ो मिलंदो आहे, चए थो उन उहो तकियो उहो भरजलो टेक उहा अख़्तियार कर, शरीयत सुञाण, शरीयत खे सही कर, उन ते पूरो पूरो अमल कर। हीअं हक़ीक़त हेर तूं माॻ महरफ़त ॼाण, पंहिंजी दिलि खे हक़ीक़त ते हलाए। हक़ीक़त तसौफ़ जो हीअ जेके आहिनि तरीक़त, शरीयत, हक़ीक़त, महरफ़त, इहे सूफ़ी तरीक़े जूं हिकिड़ियूं मंज़िलूं आहिनि। पोइ हुनखे मशवरो पियो ॾिए त इहे तूं उबूर कर, उन्हनि मथां तूं गुज़र। त हीअं हक़ीक़त हेर तूं पंहिंजी दिलि खे, हक़ीक़त जेका तसौफ़ जे इन तरीक़े जी टी मंज़िल आहे, चए थो उन ते तूं पाण खे हलाए। हेराए माॻ महरफ़त ॼाण, तुंहिंजी माॻ जेको मंज़िल जेका हुजे सां महरफ़त हुजे, माना ख़ुदा शनासी। होए जे साबूतीअ साण त पुसण खां पालो रही, तूं इन ते साबित क़दम रह त पुसण खां बची वेंदे। कूड़ी किजम कॾहिं फिकी बांइज फांग, सारे सनासियुनि जीअं लाइक़ु रखिजे लांग, त चारई चुनीअ पांध ओसा ॻिनी उकरी। वधीक थो चए त कूड़ी किजम कॾहिं, कूड़ कॾहिं बि जेको आहे न ॻाल्हाइजांइ। फिकी बांइज फांग, कूड़ खे ईअं सम्झ फिकी फांग। फांग माना हिकिड़ो मेवो थींदो आहे, ॿी वरी ॾांडी थींदी आहे, त ॾांडी जेका हूंदी आहे उहा सुकल फिकी हूंदी आहे, मेवो मिठो हूंदो आहे। त चए थो हिनखे कूड़ खे तूं या फिकी फांग माना या सुकल ॾांडी सम्झ। सारे सनासियुनि जीअं लाइक़ु रखिजे लांग, जीअं सनासी तारक दुनिया आहिनि पंहिंजे लांग खे लुंग बंद आहिनि, तीअं तूं पंहिंजे शर्मगाह खे जेको आहे सो संभाले रख। त चारई चुनीअ पांध ओसा ॻिनी उकरी, त पोइ तूं जेके आहिनि चारई पंहिंजा पल गंदीअ जा ख़ुश्क ॻिनी लंघे वेंदे। हाणे हीअ उहा साॻी ॻाल्हि आहे जेका नबी साईं जी हदीस शरीफ़ आहे त ॿिनि चपनि ऐं ॿिनि टंगुनि जे विच में जी ज़मानत तव्हीं ॾियो त जन्नत जी ज़मानत आऊं थो तव्हांखे ॾियां। माना कूड़ न ॻाल्हायो ऐं लांग जेका असां पंहिंजी लाइक़ु रखो। मां मुंहिंजो जिंदड़ो कनी मझा न आहे, सुभाणे विच विया किथे हूंदो कनसी। मां मुंहिंजो जिंदड़ो, हे मुंहिंजी माउ, मुंहिंजी दिलि जान कनी मझा न आहे। ख़बर कान्हे अलाए कहिड़नि मज़ा आहे,
ख़बर ई कान थी पए। सभा विच विया, सुबुह जो शादीअ में वेठी आहे, किथे हूंदो कनि थी, हींअर किथे हूंदो, किन सां हूंदी, का ख़बर कान थी पए। मारे कुटे मूं हिन वहटसीं वस कया, तात सेखारींसि तूं मुंहिंजी सुवारीअ सऊं न कयो। वरी ॿी ॻाल्हि थो करे दरवेश कंहिंसां त मारे कुटे मूं हिन वहटसीं वस कया, हिन जानवर सां चए थो मूं मारे कुटे सख़्तियूं करे हिन खे, ॻाल्हि नफ़्स जी आहे त हुन सां मूं घणी कोशिशि कई आहे। तात सेखारींसि तूं, ताबेदारी तूं सेखारींसि, मुंहिंजी सुवारी सऊं न कयो, मुंहिंजे त सुवारीअ हिन खे फर्मा बरदार न करे सघी। त हू जेको सालको हिनखे ॾसु थो ॾिए, सोयो थो ॾिएसि, अधो खारो अनसीं की थोरो गाहु ॾींसि। हाणे सिंपल आहे, जानवर इंसान जे आयो आहे, माना सिंपल तौरु छा साहिबु इस्तेमालु कयो आहे, त हुनखे चए थो अधो खारो अनसीं की थोरो गाहु ॾींसि, आदि अस्तगफ़ार जो करड़ो ख़ासि हणीसि, तो बि तल ठाहर थड़ा हक़ीक़त हनूं तवकल तंग कढीसि, इन अलाह म साबिरीन इहा वात करियाड़ी ॾींसि, लाहौल वला कुवत इला बिल्लाह इहो चाबुक चखाईंसि, मोहबत जे मैदान में टोरे टहलाईंसि, इन इहा हाल हलाईंसि त सूधो वञे सैयद चए। त शाह साहिबु त हुनखे चयो अधो खारो अनसीं की थोरो गाहु ॾींसि, इन जानवर खे थोरो अणपूरो खाधो ॾे, थोरो अनु ॾींसि अधो खारो त थोरो गाहु ॾींसि। आधी अस्तगफ़ार जो खरड़ो ख़ासि हणीसि, आधी राति जो अस्तगफ़ार जो माना तौबा जो कलमो खरड़ो ख़ासि हणीसि, इहो खरखरो जेको आहे सो इहो चङे नमूने सां हुनखे हणीसि। तौबा तल, हुनजो तल जेको आहे सो तौबा जो हुजे, ठाहर थड़ा हुनजा आथर जेके आहिनि से वरी सबुर जा, हक़ीक़त हनूं, हनूं जेको आहे हक़ीक़त जो हुजेसि, तवकल तंग कढीसि, इहो पेट जो पटो जेको आहे सो तवकल जो माना ख़ुदा जे भरोसे जो इहो ॿधीसि, इन अलाह म साबिरीन इहा वात करियाड़ी ॾींसि, इन अलाह म साबिरीन बेशक अलाह सब्र वारनि सां गॾु आहे, चए थो इहा वात करियाड़ी ॾींसि, इहो लगाम इहो विझीसि, लाहौल वला कुवत इला बिल्लाह इहो चाबुक चखाईंसि, लाहौल वला कुवत इला बिल्लाह अलाह खां सवाइ का बि ताक़त कान्हे, इहो चाबुक चखाईंसि, लकुण या चाबुक इहो हणीसि, मोहबत जे मैदान में टोरे टहलाईंसि, हिन मोहबत जे आखाड़े में हिनखे टोरे हलाए टहलाईंसि, घुमाईंसि, इन इहा हाल हलाईंसि त सूधो वञे सैयद चए। त छा साहिबु थो चए इन तरीक़े सां हिनखे हलाए त हीअ फर्मा बरदार थी वञे। अवगुण रुसे सभु को गुणे पिरी रुठाम, लेखियम जे लिसान सी से करकी न कयाम, पाण विञाए पंहिंजा थोरा थुक हयाम, बंदगी अफ़गंदगी शर्मिंदगी इहा मेड़ मुकियाम, पिरी तब परचाम आऊं जब उठ गई। हीअ चए थो अवगुण रुसे सभु को, बदअफ़ालीअ करे बदअफ़ालीअ जे करे त सभु को कावड़बो आहे, रुसंदो आहे, गुणे पिरी रुठाम, हीअ महबूब त खसलतुनि में मूंसां रुसी विया आहिनि। लेखियम जे लिसान सी जेके ज़ुबान सां मूं चङा कम पे शुमार कया, से करकी न कयाम उहे त जहिड़ा मूं कई ई कोन कम, पाण विञाए पंहिंजा थोरा थुक हयाम, पोइ पाण विञाए पंहिंजा पंहिंजे हथनि सां पंहिंजा थोरा चङायूं थुक हयाम माना खसी थो सम्झी छॾे ॾिनमि, बंदगी अफ़गंदगी शर्मिंदगी, बंदगी बानप, अफ़गंदगी इज़त, शर्मिंदगी शर्मसारी इहा मेड़ मुकियाम, मिनत में मूं इहे शयूं जेके आहिनि से अलाह पाक करे मोकिलियूं उन्हनि, पिरी तब परचियाम आऊं जब उथी गई, अलाह साईं तॾहिं राज़ी थियो जॾहिं मूं वटां आऊं ख़ुदि ई जेका था निकिरी वई। अवगुण रुसे सभु को गुणे पिरी रुठाम, ॿहूं ॿारो तण में के कबीर कियाम, से ई से सरियाम सुखनियूं सूर घणा। हिकिड़ो इंसानु आहे जेको चए थो मूंखे तकलीफ़ूं हीअ आहिनि, छो अवगुण रुसे सभु को, बदअफ़ालीअ सां त सभु को कावड़िजे थो, रुसे थो, गुणे पिरी रुठाम ख़सलतुनि में महबूब कावड़िजी पिया आहिनि, ॿहूं ॿारो तण में की कबीरा कयाम, हा शायदि ईअं आहे त ॿारो तण में या जवानीअ में के मूंखां कबीरा गुनाह थी विया आहिनि, से ई से सरियाम सुखनियूं सूर घणा, तंहिंजे करे उहे ई मूंखे जेके आहिनि से हींअर आॾा आया आहिनि, इन करे सुखनि खां सूर घणा जेके आहिनि से मूंखे हींअर मिलनि पिया। रुठे जा रिहाण सां पहनी न थिए, कंहिं खर विझी काण पाणा नींहुं निखालियो,
रुठे जा रिहाण रुसण में जेका मोहबत जो क़दुरु थियो सा पहिनी न थिए उहा परचण में कान पिए थी। कंहिं खर विझी कान कंहिं रक़ीब को निफ़ाक़ विझी पाण नींहुं निखारियो बहितर मुंहिंजे इश्क खे पाण निखारियो माना वधायो चमकायो। रुठे रहे न रीत परचण पाहत नाहे को पसो मझ प्रीत जेहाई जोड़ वहे। रुठे रहे न रीत रुसण सां को मान इज़त कान मिलंदी परचण पाहत नाहे को परचण में राज़ी रहण में का ख़राबी कान्हे को इन में को नुक़सानु कोन्हे या चङाई आहे। पसो मझ प्रीत जेहाई जोड़ वहे ॾिसो त हीअ काइनाती जेका जोड़ आहे सा सॼी इन प्रीत ते मोहबत जे उसूल ते हले पई। जेकॾहिं ईअं न हुजे त हीअ सयारा हिक ॿिए सां टकराइजी वञनि। सुतो ई सिज घुरी जफ़ा ॾींहं न जीअ पहिनी धारा पीअ मथां नूंधे न चढ़ी। सुतो ई सिज घुरी सुतो पियो ऐं सिज पियो घुरी जफ़ा ॾींहं न जीअं पंहिंजे जीअ खे तकलीफ़ त ॾींहुं कोन पियो पहिनी धारा पीअ महबूब जे रज़ामंदे खां सवाइ मथां नूंधे न चढ़ी मथां सिज ते न चढ़ी। सुतो ई सिज घुरी जफ़ा ॾींहं न जान सुनहरीअ सेणा न मथां नूंधे न चढ़ी। सुतो ई सिज घुरी ईअं सुते पियो पियो सिज जा ख़्वाब लभी जफ़ा ॾींहं न जान पंहिंजे जान खे जीअ खे तकलीफ़ ॾींहुं कोन पियो सुनहरीअ सेनान महबूबनि जे रज़ामंदीअ खां सवाइ मथां नूंधे न चढ़ी मथां सिज ते न चढ़ी माना तूं घोटु न थी। सुलियो जन सॼण सी सिज माणींदासीं अलज़ीन आमनू वकानू यतकून इन पर उभाजे नई नूंधे ते ॾिखी चिटे चाढ़िया। सुलियो जन सॼण सी सिज माणींदासीं सिज उन्हनि खे मिलंदी जिन सां सॼणु महबूब राज़ी हूंदो। अलज़ीन आमनू वकानू यतकून जिन ईमान आंदो ऐं परहेज़गार थिया इन पर उभाजे इन ई ते जेके क़ाइमु आहिनि। नई नूंधे ते उहे ई सिज ते ॾिखी माना सिंगारे चिटे चाढ़िया उन्हनि खे सिंगारे निर्वार करे उन्हनि खे इन सिज ते चाढ़ियो वियो। सुम्हणु तन सवाब जे थिया हल हबीब सी नेण हेराए निंड सी ख़ुशि कयाऊं ख़्वाब ओसीअड़ो अज़ाब दिलियां तनी दूरि थियो। सुम्हणु तन सवाब सुम्हण में जेको आहे उन्हनि जे लाइ नेकी आहे जे थिया हल हबीब सी जेके अलाह पाक में मिली हिकु थी विया। नेण हेराए निंड सी ख़ुशि कयाऊं ख़्वाब हाणे उहे माण्हुनि पंहिंजूं नेणनि खे अखियुनि खे निंड सां हेराए जेके ख़्वाब पिया लभनि से बि सुठा पिया ख़्वाब लभनि। ओसीअड़ो अज़ाब इंतज़ार ऐं तकलीफ़ दिलियां तनी दूरि थियो उन्हनि जे दिलि खां परे थी वियो। सुते जा साञाए सा जाॻंदे न थिए तंहिंखां पोइ मूं मां नेण हेराया निंड सी। सुते जा साञाए माउ सां मुखादब आहे जेका सुते जा साञाए जेका सम्झ मूंसां मूंखे मिली सा जाॻंदे न थिए जाॻियुसि पियो त मूंखे कुझु कोन पियो मिलियो। तंहिंखां पोइ मूं मां नेण हेराया निंड सी ऐं मुंहिंजी माउ इन खां पोइ मूं पंहिंजे अखियुनि खे निंड ते हेराए छॾियो आहे। मन मणको तन तस्बी दिलि दंबूरो जन तंदू जे तलब जूं वहदत साण वॼनि वहदहू ला शरीक लहू इहो राग रगुन से सुताई सुहन निंड इबादत उनजी। मन मणको दिलि मणियूं तन तस्बी बदन माला दिलि दंबूरो जिन जंहिंजी दिलि जेका तंबूरो आहे तंदू जे तलब जूं मोहबत जूं तारूं वहदत साण वॼनि तोहीद जे तंवार सां पियूं वॼनि। वहदहू ला शरीक लहू हू वाहिद आहे को हुनजो शरीक कोन्हे इहो रागो रगुन इहो नसुनि में जेको आहे सो इहो ई जेको आहे सो राग पियो आलाप जे इहो ई ज़िक्र आहे। से सुता ई सुहनि निंड इबादत उन्हनि जी उहे भले सुता पिया हुजनि इहो भले सुहनि पिया वणनि पिया निंड इबादत उनजी निंड इबादत आहे। गोलो तोए ग़ुलाम जे फारसी सिखियो ॿधो जो ॿिनि ॻाल्हियूं सो कीअं चाहे जाम उञो त आब घुरे बुखियो त ताम इहो आमिन संदो आम ख़ासनि मज़ा न थियो। गोलो तोए ग़ुलाम जे फारसी सिखियो भले जी फारसी माना हीअ बिदाई साहिब जे दौर में छा इहो जेको दौरु हो त हिन में सरकारी ज़बान हूंदी फारसी त इन करे चए थो इहो फारसी भले पढ़ियो आहे वॾो इहो तइलीम याफ़्ता थी वियो पर इहो गोलो थो इहो ग़ुलाम आहे इहो ग़ुलाम ई रहंदो छो त हिन जी ज़हनियत जेका आहे ग़ुलामनि वारी आहे। ॿधो जो ॿिनि ॻाल्हियूं सो कीअं चाहे जाम जेको ॿिनि ॻाल्हियुनि में क़ाबू लॻो पियो आहे उहो कीअं थो पाण खे ॼाम चवाए
उञो त आब घुरे बुखियो त ताम, उञ थी लॻे त पाणी थो घुरे, बुख थी लॻे त ताम जे लाइ घोड़ा घोड़ा थो करे। इहो आमिन संदो आम ख़ासि मज़ा न थियो। इहो आम माण्हू जहिड़ो आम माण्हू आहे इहो ख़ासि कोन थियो। गुंदीअ नींहुं न सपिजे तुहे न पचे माउ, इन कचीअ पर किया थिए समा जो गुसी सजणे। गुंदीअ नींहुं न सपिजे, इश्क जेको आहे जेको गुंदीअ में जंहिंमें अनु रखिबो आहे उन में कोन पैदा थींदो आहे। तुहे न पचे माउ, इन बूसे मां मानी कान पचंदी। इन कचीअ पर किया, इन ग़लति तरीक़े सां छा थींदो थिए समाज जो गुसी सजणे। सजणनि सां मेलाप कीअं थी सघंदो। गुंदीअ नींहुं न सपिजे तुहे न पचे माउ, बुण जंहिंजी ज़ात जो उते आहे अलाह। उनखे उही जुगाए आंखे ईअं न चवणो। गुंदीअ नींहुं न सपिजे, गुंदीअ में प्यारु नथो पैदा थिए। तुहे न पचे माउ, बूसे मां मानी कान पचंदी। बुण जंहिंजी ज़ात जो उते आहे अलाह। अलाह उते आहे जंहिंजे ज़ात जो बुण बुनियाद को आहे, उनजी का सुठी ज़ात अथसि, उते अलाह आहे। उनखे उही जुगाए, इहो मान शान अलाह पाक खे जुगाए आंखे ईअं न चवणो। तव्हांखे इन इहा दवा नाहे करणी। आलो जो असबात खे सो शिरकुल आहे शक, हुए जंहिंमें हक़ तंहिं नफ़ीअ जहिड़ो नाहे की। आॾो जो इसबात खे जेको इक़रार खे आॾो आहे उन खां पहिरीं थो अचे सो शिरकुल आहे शक, इहो इनकार जेको आहे सो शक लाहे थो। हुए जंहिंमें हक़, जंहिंमें सचाई हुजे तंहिं नफ़ीअ जहिड़ो नाहे की। उन नफ़ीअ उन इनकार जहिड़ी त का ॿी शइ ई कान्हे। हाणे आॾो जो असबात असबात ऐं नफ़ी जीअं कलमू शरीफ़ आहे त कलमू शरीफ़ जेको आहे नफ़ीअ खां शुरू थो थिए। ला इलाह, वरी इलाह इलाह असबात थी वई। त इहो जेको ला इलाह जेको आहे इहो जेको इनकार आहे इहो ई जेको आहे सो इन असबाती खे ज़ोर थो बख़्शे। त इहो आहे हिन में असबात ऐं नफ़ीअ जो इहो ज़िक्र ईअं थियल आहे। वॾी तव्हां हिन वाट में बेलप ॿियाई आहे, ऊंदाहीअ जो शिरक सहाई, चिटी चिटाई अल्फ़ जे ऐनक में। वॾी तव्हां हिन वाट में, इन अलाह वारे वाट में ही बेलप ॿियाई या ॿियाई शिरक जेको आहे मददगार आहे। आहे ऊंदाहीअ जो शिरक सहाई, इन कुफर जो आहे ऊंदाहीअ जो इन कुफर जो शिरक दोई सहाई रोशनाई, चिटी चिटाई अल्फ़ जे ऐनक में। या अल्फ़ जी ऐनक तोहीद वारी अखि सां जेकॾहिं ॾिसंदी त हीअ सॼी ॻाल्हि चिटी चिटाई माना बिल्कुलु ज़ाहिर पई आहे। हाणे वॾी तव्हां हिन वाट में बेलप ॿियाई शिरक जी जे मददगारी ईअं था चऊं जीअं मौलाना उबैदुल्ला सिंधीअ जो मिसाल था वठूं त हू पहिरीं शिरक में हो। उन खां पोइ जेको आहे सो जॾहिं मुस्लमान थियो त हुतां जेको शिरक जा मुस्लमान थिया त अहिड़ो को ॿियो मुस्लमान अहिड़े नमूने हज़रत सलमान फारसीअ खे बि ॾिसंदासीं त इन्हनि खे त हिननि खे जेका चिटी चिटाई अल्फ़ जे ऐनक में जेका नज़र आई आहे सा त ॿियाईअ खां शुरू थी आहे। ज़ाहिद आबिद ओरियां आरिफ़ ऐन मंगनि, हू रवादार रखत जा ही हथां हथ घुरनि, सात साल चवनि पसंददारां पिरीअ जे। ज़ाहिद आबिद ओरियां हे परहेज़गार, ज़ाहिद आबिद इबादत गुज़ार ओरियां चयो त वेझा आहिनि। आरिफ़ ऐन मंगनि, हे मरफ़त वारा जेके आहिनि बर वक़्तु पंहिंजो उजूरो घुरनि था। हू रवादार रखत जा, हे ज़ाहिद आबिद जेके आहिनि रज़ामंद जा रखत उधर जा में राज़ी आहिनि। हीअ हथां हथ घुरनि, हीअ हिकिड़े हथ सां ॾियनि था ॿिए हथ सां वठनि था। सात साल चवनि पसंददारां पिणीअ जे। महबूब खे ख़ुदा खे ॾिसण खां सवाइ जेके हिननि जी हिकिड़ी साहित गुज़री त उहा हुननि खे साल पिया नज़र अचनि। हीअ ज़ाहिद आबिद या इन मां मुराद हूंदी आहे त इन्हनि खे जेको आहे सो इहो आहे रखत आहे त हुनखे दुनिया में तव्हां इबादतूं करियो त आख़िरत में तव्हांखे उन नतीजे में जन्नत मिलंदी। त आरिफ़ जेके आहिनि उहे चवंदा आहिनि असां हिते जेकी कुझु करियूं था हिकिड़ो सौदो कयो आहे हुननि, जंहिंमें हू चवंदा असां हिते जो हिते ख़ुदा जो दीदार असांखे खपे। इहो ऐन था मङनि माना बर वक़्तु पसंददारां पिणीअ जे तफ़रको तूर जे नज़र में नूर त महत मड़ी सभु हिकिड़ी। पसंददारां पिणीअ जे तफ़रको तूर, हिननि माण्हुनि वटि महबूब खे ॾिसण खां सवाइ ख़ुदा जे दीदार खां सवाइ तफ़रको इहो फ़र्क़ु जेको आहे तूर माना जबर जहिड़ी जुदाई आहे, हिनखे ईअं था महसूसु कनि। जे नज़र में नूर, जेकॾहिं नज़र में उहा रोशनाई आहे उहा हुनजी एतिरी पहुच आहे त महत मड़ी सभु हिकिड़ी।
त हुननि खे मस्जिद ऐं मड़ी टिकाणो जेको आहे सभु हिकिड़ो नज़र थो अचे। हर हर होए ॿियो रंग फ़ाक़ीरे रूह जो, कंहिं जंहिं पाए पियो जीअं रचे रंग सभु कंहिं। हर हर होए ॿियो रंग फ़ाक़ीरे रूह जो, हीउ फ़क़ीर जेके जे दिलि जो चए थो नमूनो जेको आहे हर हर ॿियो पियो थिए। हू कॾहिं कहिड़े रंग में आहिनि, कॾहिं कहिड़े रंग में आहिनि। कंहिं जंहिं पाए पियो, इन्हनि खे अहिड़ो को पाउ को अहिड़ो को लेपो को हिननि खे लॻल आहे जीअं रचे रंग सभु कंहिं। पोइ हुन ते जेको बि रंग थो चढ़े उहो हुननि खे लॻे पियो। उन में हीअ जेका सुठा पिया लॻनि। पिथूं परूड़े जन जरा हणी जखोरिया, तूं कीअं अॻियां अथनि पूरा पासिंग पाईं। पिथूं परूड़े जन उहे माण्हू जिन मोती सुञाणी, जरा हणी जखोरिया उन्हनि खे बराबरि तयारु करे चमकायो। तूं कीअं अॻियां अथनि पूरा पासिंग पाईं, तूं वरी उन्हनि जे अॻियां जेके आहिनि पासिंग पासिंग जेको आहे हूंदा आहिनि इहे भितरनि जा पथरनि जा ज़रा पुरदा हूंदा आहिनि जेके साईं में कान कढण जे लाइ उहे इस्तेमालु थींदा आहिनि, त उनखे चवंदा आहिनि पासिंग। तूं हुनजे अॻियां वरी इहे पासिंग जेका जेके पिथूं जेके मोतियुनि जा सुञाणू हुजनि। अलाह सुञाणणु सुथरो जे हीऊं छॾे ई होर, त किरपा थी कखनि में कोन कोठे ई चोर। अलाह सुञाणणु सुथरो, अलाह खे सुञाणणु तमामु सवलो आहे। उन जे हीऊं छॾे ई होर, जेकर तुंहिंजी दिलि मां इहो वहम शक जेको आहे निकिरी वञे, त किरपा थी कखनि में त तुंहिंजी पंहिंजे हिते घर वेठे तोसां महिरबानी थिए। कोन कोठे ई चोर, को बि तोखे ॾोहारी कोन चवंदो। जंड वही जीअं करे मथे की सुकणनि, दाणा जे दवार में पीसियोसे पवनि, ॻारे कीन गरनि जे कांहि बि दाणा की रसी। हीउ हिकिड़ो सैम्पल पियो ॾिए सोहबत जो, चए थो जंड वही जीअं करे मथे की सुकणनि। हीउ जंड वही जीअं हिन ते कणनि ते दाणनि ते ज़ुल्म पियो करे। चकीअ जी ॻाल्हि आहे, दाणा जे दवार में पीसियोसे पवनि, इहे ॿिनि पुड़नि जे विच में जेके दाणा अचनि था उहे पीसी वठो थियो वञनि। ॻारे कीन गरनि जे कांहि बि दाणा की रसी, उहे दाणा जेके किलीअ सां गॾु आहिनि उहे ॻारे मझ की नथा ॻरनि, माना पाएमाल कोन था थियनि। जंड वही जीअं करे मथे पीह पई, कणा जे कुंभर में से वञनि की न वही, उहे साबित हुन सही जे कांहि बि दाणा की रसी। जंड वही जीअं करे मथे पीह पई, जंड वही जीअं थो हिननि दाणनि ते जेका सख़्ती करे। कणा जे कुंभर में से वञनि की न वही, जेके ॻारे मझे दाणा वञनि था उहे कोन था पीसनि। उहे साबित हुन सही जे कांहि बि दाणा की रसी, जेके दाणा कीर सां गॾु आहिनि उन सां उहे साबित सही सलामत आहिनि। माना हीअ सोहबत जी ॻाल्हि आहे, जिन खे नेक सोहबत आहे त उहे पंहिंजो बचियो था वञनि। वाॻिया जे वजह रब न सुञाणनि, मेड़िया मेड़िया कनि इहे मेड़ मुहंदियूं आहिनि कॾहिं। वाॻिया जे वजह जेके मौक़े परस्त आहिनि रब न सुञाणनि, उन रब खे सुञातो ई कोन्हे। मेड़िया मेड़िया कनि रुगो माल मेड़ण जी अथनि, इहे मेड़ मुहंदियूं आहिनि कॾहिं। इहो माल कॾहिं हिननि खे मुसीबत में विझंदो। वाई कीअं उन में आहे हू जे झूना पसजनि झूपड़ा, हू जेके झूना ॾिसजनि पिया झूपड़ा, छो त हिननि में कीअं आहे कुझु इहे अमानत या हिन में का मणी आहे। हाणे झूना झूपड़ा आहिनि या झूना माण्हू आहिनि, बुज़ुर्ग आहिनि। धारिया भाईनि धारियूं बेगाना हिननि खे ग़ैर पिया सम्झनि, पाण पिरियनि सी खाए हीअ त हिकिड़े महबूब सां दस्तरखान ते पिया खाईनि। इन दर से ई अॻियां जिन खे कोन चिताए, हीअ अलाह जो दर आहे, उन ते उहो ई क़बूल पिया जिन खे कोन चिताए, जिन खे को अहमियत जे नज़र सां नथो ॾिसे। पंहिंजूं छॾे पुठ में पंहिंजूं ख़्वाहिशुनि खे पोइते छॾे, रिड़ उन्हीअ जे राहे उन जे मर्ज़ीअ सां तूं हल। ख़िदमत कर ख़ुल्क सी, ख़िदमत इख़लास सां कर, पांज़ुगिचीअ में पाए आजिज़ीअ सां। इन ओलियाई तहत कबाई, हीअ हदीस शरीफ़ आहे त जेके अलाह जा दोस्त आहिनि उहे अलाह पाक थो फरमाए त इन ओलियाई मुंहिंजा दोस्त तहत कबाई मुंहिंजे चोले जे हेठि, माना मुंहिंजे पनाह में आहिनि। पंहिंजा पाण पराए हीअ पंहिंजनि खे पाण ढके थो। ला यैरिफ़ुहुम ग़ैरी, पर खे कीन पसाए। ला यैरिफ़ुहुम ग़ैरी, मूंखां सवाइ ॿियो उन्हनि खे कोन सुञाणे। पर खे कीन पसाए, धारियुनि खे कोन थो ॾेखारे। वाई ॿी पांधी सो मिड़ियोमि, हाजीअ हथ ॾिनोमि, साईं सो सचोमि, मींहुं सो मिठोमि, जंहिंखे घणो सारियां। शाह साहिब थो चए त पांधी सो मिड़ियोमि, इहो क़ासिद मूंखे मिलियो। हाजीअ हथ ॾिनोमि, रहबर मुंहिंजी मदद कई। साईं सो सचोमि, मुंहिंजो साईं अलाह पाक मुंहिंजो सचो
मूंसां सचो आहे, मींहुं सो मिठो, ॿियो सरदार जो काथो मूंखे प्यारो आहे, जंहिंखे घणो सारियां तंहिंखे आउं तमामु घणो यादि पई करियां। अङण आया सुपरी कोड़े काज थियो, महबूब मुंहिंजे अङण ते ग़रीब खाने में आया आहिनि, कोड़े काज थियो, मुंहिंजूं मुरादूं मतिलबु तमामु घणा पूरा थिया। कांइ मुंहिंजो कुलूब में जेको हमेशह दिलि में आहे, पसंदि सो पियो उनजो दीदार थियो। जंहिं घोरी आहियां, जंहिंजी आउं तलाशी आहियां, सो लाइक़ु पिरी लधोमि, उहो महिरबानी मूं पिरी लधो मूंखे मिलियो। जंहिं जहिड़ो नाहे को ॾिसणु सो ॾिठोमि, जंहिंजो को सानी कोन्हे उनजो मूंखे दीदार थियो। जॾा जीआरे कोन विसारे साहिब सो संदोमि, हीअ अलाह पाक जी सिफ़त आहे त जॾा जीआरे बीमारनि खे सलामत रखे पियो, कोन विसारे उन्हनि खे दिलि तां कोन थो लाहे, साहिब सो संदोमि, उहो मालिक धणी मुंहिंजो आहे। सघा ऐं सेतिया करीम पीर कंदोमि, इहो मुंहिंजो करीम पीर महिरबानी मुर्शिद सघा ऐं सेतिया आफ़ियत चङा भलाईअ सां सेतियाब कंदो। लका जो लतीफ़ जो लतीफ़ माना लुत्फ़ महिरबानी कंदड़ ख़ुदा जो लका दीदार शफ़ा सो थियो, उहो मुंहिंजी दवा थियो। वाई टी समीर बसीर अलीम हय हमेशह सो शइ साहिर सदाई। सदाई अलाह पाक जेको समीर आहे, ॿुधंदड़ आहे, बसीर आहे, ॾिसंदड़ आहे, अलीम आहे, ॼाणंदड़ आहे, हय आहे, हयाती आहे, हमेशह सो शइ साहिर, ॿियो बि सभु कुझु। हेॾे होॾे हथड़ा छाखे छो पाई, जॾहिं अहिड़ो रब तो वटि आहे तूं पंहिंजा हथनि खे हेॾां होॾां छो पियो फैलाईं। वफ़ी अनफुसकुम अफला तुबसिरून, ॾसड़ो ॾिनाई। छो त अलाह पाक पाण फरमाए त वफ़ी अनफुसकुम, आउं त तुंहिंजे नफ़्स में आहियां, अफला तुबसिरून, पोइ तूं ॾिसींजो नथो। झांको जीअं ॾींहड़ो तां ॾोरे लह मझाई, जेसीं तुंहिंजी हयाती आहे त तूं पंहिंजो पाण मझाई, हुनखे ॻोल्हे लह। वला वलम सुर आसा पूरो थियो।